अरे थोड़ा पया दो मने, मारे भतीजा री ढूंढ है, खर्चो लेगणो पड़ी अबे। मैं थोने कोई कहूँ, मारे भतीजा रे वास्ते नी आधा तोले री सेन भी करावो। ढूंढ करे जो भुआ ने पक्का लेगणा पड़ी, तो पछे होना री चीज तो वेणी चीजे, जको अबे आधा तोला सेन तो करावी दो। वेली वेगी है तू, होना रो भाव कितो है? आधा तोला सेन रा पया किता वेवे? ए गेली मैं नी हूँ, थे थोड़ो दिमाग लगावो। देखो, अपोरे तो खाली आधा तोला सेन लेगणी, बाकी फांसी हीक तो दई नी भुआ ने, हैं? मारा माँ बाप कोई यूं ज थोड़ी कई, मारा भाई भाभी भलो ही दे नी दे, माँ बाप तो कई कि मारे हुआ ने जतरो लायो है वने तो डबल देणो पड़ी। जको अपो लेगो आधा तोला ने अपोरे फांसी आई 1 तोला री सेन, तो है नी वो एक बढ़िया इन्वेस्टमेंट। हूँ कहूँ ओ, थे देण नी करना, हुआ नी तो जतरा लेगे के वनु तो डबल फांसा देवे। बाकी आधा तोला सेन रा पया लावणा कटू रह गया, वेरे गाबा बीजा न वे खिलौना बीजा न कितना को लेगणा पड़ी। भुआ हूँ जको लेगणा तो पड़ी, ने पक्को है, अबे पहले ही थी मार भतीजो वियो है तो मने तो लेगणा ही पड़ी। पछे नी, तो थोरा हावरा में थोरी इज्जत तो रहणी चीजे नी। पछे हाव एड़ा हल्का फुल्का लेगो तो यूं लागे कि को पावणा को धंधा बीजा हुला कोनी हाले रिया कोई, पावणा कमावे कि नी कमावे, के नवरा ही बैठा रेवे। वाह अबे, पावणा रे वटे हुलो लगाव चक्कर में मारे अटे टाट भी मंतरी जी नी। तू कर, तू अपोरे नी गाबा लेग जीजे, ने खिलौना बीजा लेग जीजे, ने एनी सोंदी रे हाथों में टाबरो रे पहरे जो कोई के माटियो ने वे लेग जीजे घणा अपोरे तो। ए, थे गेली वातो मती करो, कहूँ नी एड़ो बढ़िया मौको कोनी आवे। ए आधो तोलो लेगो ने 1 तोलो पाछो आई। लऊ कटू आधा तोला रा पया? ए, कनी कोनो उधार ले लो कोनी, 4 दन री तो बात है, 4 दन पछे तो अपन पाछे मिल जाई हीक, जणे अपन वनोन पया पाछे दे दो, ने अपोरे तो हमें आधा तोलो नी होनो घर में रह जाई। थोड़ो होसो, दिमाग लगावो। हाँ, बात तो थारी हासी से। वाह, ठीक है, जणे मैं व्यवस्था करूँ। वेरे कोई कोई लेगणो भाई? ए, वेरे कोई सोरा रे पोंच ड्रेसो ने थोड़ा सा हातेक तो खिलौने ही लेगणा पड़ी, ने वेरे मारे भाई भाभी रे लेगणा पड़ी गाबा तो। ठीक है, वेरे तो कोई नी। ए, वेरे तो कोई है, ए भुआ यो गीत गवाणे के ढूंढ रा, पछे जण पछे नी कोई न कोई आजकल ए आइटम देवा लागा, जको अबे आइटम तो अपो नी देणी ज पड़ी, कोई न कोई आइटम तो लाणी ज पड़ी, नैनी मोटी देखूं अबे कोई लाणो रियो। पण यूं करजे, केड़ी आइटम देवे, को ठोम ठीकड़ा देवे? हाँ, आजकल तो घणी चीजों देवा लागा, अबे तो पर्स ने बीजा न कोई कोई देवा लागा, ठोम ठीकड़ा ही देवे। आ जणे थू यूं करजे, एक एक समस लई दीजे रोटी खावा रो, वे लुगायां पा वोटजे, जो खर्चो ही कम ने आइटम ही वोटी जाई थारे। ओ वाह, वट मारी हड़की लगवाओ थे, समस वोटूं मैं, भूंडो कोनी लागी मारो? तो पछे एड़ो कोई लाई तू? बढ़िया चीज देखूं, थोड़ो नोम ही वेणो सीजे के थे को हमजो इस कोनी। थो तो थोरे नी, थोरे हावरा में कोई इज्जत राखणी इस कोनी, रौब जमावणो ही नी है। थोड़ो पावणो रो नी what वेणो सीजे हावरा में, अन वास्ते तो मैं करू रियो, बाकी थोन तो लागेगा, ओ हाँ, आ तो मारे तो जो खर्चा करे फालतू। बस को फालतू इस खर्चा करे री नी, what what रे चक्कर माटे नी, टाटिया साफ पा वही नी। थे हेंग दिन यूं ज को, थोर तो नी दुकान लेने बैठा है तो ही थोकर ने पया वेइस कोनी। मन तो हमज में नी आवे थे दुकान में बैठा बैठा करो कोई जणे, थोर पया कोनी कमावी जे जणे घरी बैठा रहो कोनी, नी वे तो मन मेल जो दुकान माते, पर देख जो किताक रुपया कमाई लऊं मैं। वाह वाह, कहणो आसान है, रोटियों करे जेड़ो ने झाड़ू पोछा करे जेड़ो हरल कोनी है। बट की दुकान में गिराक आवे जणे, दुकान में गिराक ही वे के पया आवे के मिनख ही कोई आवे नी अबे बाजारों में। अबे ए बात तो फसे करजो, न अबे खर्चा री जगह खर्चो तो करनो ही पड़ी। बट थोड़ी यूं जईन को कि मोर तो गराकी कोनी, न मोकन तो पया कोनी, न हड़को लागी न पर घरो। देण मती करो, जतरो खर्चो वही नी है, आइटम रा न, बीजा न, गाबा रा न, गहना रा न, जो भी अपो आइटम सोरा रे लेगो अगर होना सोंदी री, जको वे हैंग हिसाब कर न वनु अपन डबल ही दई, जको थे टेंशन मत लो, अपोर तो डबल आई। अबे खर्चो करनो है जको तो करनो ही पड़ी, अबे कोई करो, बाकी थार जाणो कदी, टिकट कटाओ पा। अरे यूं कीकन खाली मैं एकली जाऊं को, थे ही हालो जण वही ढूंढ में। बट मिनख हैंग कई इन पामणा आया कोनी, एड़ा कछु का वे ही कमावे कोई ने। अपो नी जावो तो अपोरे कुण आई काम पड़ी जणे। थे तो बस हैंग दन कमाई कमाई दुकान दुकान करो, हालनो पड़ी थोने। मैं तो वंदन हागे दन पो आऊ डोइटन वही जणे, ने थू थारे पहला जाणो वही के अनवास तो कहूँ के थारा टिकट पा कटाऊं मैं। ठीक है, बा मारा ने टाबरियो रे कटाई दीजो, थे पाछा हागे दन इस पा आईजो। हेलो बेनो जी, तळेम करूँ। हाँ, जीवता रहो हालो जी। ओ के अपोरे डोइटन राख्यो जको आवणो है। कटे बेन हूँ बात भी करावो। और लाउड स्पीकर माथे राखियो, बोलो। बेन, थने न टाबरियो ने न बेनोजी ने हेंगो ने आवणो है, 2 दन वेगा आईजो। ए भाई, मां तो दोई टन री वातो कर रिया था, टिकट कटावा री वातो कर रिया था। ले थार भाभी बात कर। बाई जी, थन कहूँ घणो खर्चो करजो मती। देखो अबे नी धंधा थोड़ा मोड़ा हाले था भाई रे, ने पछे नी बेनोजी री थोड़ा अबे ध्यान है नी हेंगो रे, अटे बाजार में तो मंदा पड़िया है, ग्राहकी तो कोई इतनी है कोनी। पछे थे नी पक्को लावो, थोनी जोर पड़े, ने पछे मोने पाछे हीक देणी पड़े। जब पछे नी मोने थोड़ा नी देखो अबे दोई टन रो खर्चो ने बीजो ने ओई अबे करनो पड़ी, जको अबे घणो खर्चो पो वई। अन वास्ते मैं तो कहूँ खाली गाबा पा लई जाओ ने टाबरो रे, ने कोई खिलौना बीजा ने ए पा लई जाओ, या पोरे होना सोंदी रा तो ये रेवा ईज देजो, ने सोंदी रा कोई माटियो बीजी लावो तो बाकी होना री चीज तो रेवा देजो, बस थो मोरी भारी पड़ी यूं। ए भाभी, केड़ी बात करो रिया थे? लाऊस के बुआ हूँ जो पक्को तो लाणो ईज पड़ी, थे तो खर्चो करो रिया है न मिनख कोई कही के देखो बुआ खाली हाथ आई, बुआ रे कोई है कोनी, मारे घर री हड़की लागी, मारे धणी री हड़की लागी। हाँ, हाँ, मारी हड़की लागी गई, यूं कीकण आया बेटी जमाई? तो भाभी, बुआ कदी कदी लावे? बुआ भतीजो मसीज तो लावे, ने अबे तो मौको है, जो बुआ तो लाईस के, मैं तो पक्का लाऊं। जी लावो, बाकी ये थोन ठा है, अबे अतरा धंधा ही कोनी है, ने मोर तो आगे वो खर्चो करनो पड़े रिया, मो तो वो ही नी करता इतरो झंझट है, बाकी को करो, मिनको रे अटे खावा ने गया, जो मिनक पाछे ऊसा वे ने बोली, देखो खावणो ही सीखे, खवावणो तो कोई हीके ही कोनी, जो खुद रे तो खर्चो किदो ही कोनी, हाँ, ने मिनको रे अटे घणा ही जावे सेपा ने, जणु करो रिया हो। बेन, अबे होना रो भाव ही कितना चढ़ियोड़ा है, थनी भारी पड़ी, आगे जावा दे, नी करना अपोर तो एड़ा। अपोर होनो को मोटा वेवे, ने तू देण मती कर, मैं तो कह दूं सभा में कि मैं ईज पक्का कोनी मंगाया, मारे हरदा कोनी थी। ए भाई, थने को अबे रे अबे हीक देवार थोड़ी कियो, तू साल 2 साल हूँ देजे। जी, आज दो के काले दो, बात तो यूं री है, दिन ब दिन खर्चा ही बढ़ता जाय रिया ना, महंगाई घणी वधे री है। जको अबे देखो बाई जी, बात मानो ना, अबे थे पक्का रेवा देजो। अपोर तो थे बाबू रे एक खुणखुणियो पो लई जाओ ने एक ड्रेस भी लई जाओ, घणो ही घणो। गाबा तो घणो ही पर लावो, गाबा तो लाणे ही से, बाकी थोड़ी घणी आइटम वेती तो दिखती, बुआ रो ही सोको लागतो। अबे थे ना को तो माडोनी तो कोई लई ने देवीजे कोनी। ए जी, यूं कहूँ कि अबके वई के जण थे पक्का लाजो, अबे तो इतरी हरदा कोनी। बाई जी, आईजो जण हेंग घरे ही रखूं मैं। ओ वियो थारो इन्वेस्टमेंट, थारा पीरिया थाकर ती वता होशियार है। ए, आ तो है मारी भाभी करे है, मारे भाई तो वने कहणा में हाले है के वा कह जू पोंडो भरे के, आ मां भाभी कावळ घणी है। हाँ, भाभी तो थने थारी माता उपरली मिली है। अबे थे घणा राजी मती वो। अबे गाबा बीजा लावणा पड़ी, वरना तो पया दो जणी सवई। तो जाऊ रियो खरीदी कराने। अरे बढ़िया हाड़ी लावणी पड़ी, बढ़िया पैरू जण थोड़ो लागी, वट पड़ी मारो। हाँ, वट मने हैंग पूछी, जीजी जीजी करी। अरे ओ वट कतरो ही वट सीजे है थारे। थे कोनी हमजो, थन को ठा पड़े। ए तो मस्त बढ़िया इन्वेस्टमेंट रो होसियो के आधा तोळो लेगो ने 1 तोळो पासा आई ना। मारी भाभी देखो तो, भाभी तो मारो प्लान चौपट कर दियो। अब थे यूं करो, वीडियो लाइक कर दो।